ओए हवा मिठाई केस लाओ मुंह में तो जा बउआ बुच्ची का हमरा हम चल हो ओ हवा मिठाई वाला रुका रुका केस खोज के लको बिछियो अरे हो तो ओकरा बेसी देलोग हमरा कमे देला तोरो बेसिए देलिए ओकरो बेसिए देलिए हिसाब से एक रंग से दहनी त चमड़ी तोर उधरे जेतो केस कमे लाल छलो तो कते तोरा दियो केस तो तोहर झोरा भर गेलो बुझल हो ना जमीन अपन रजिस्ट्री कर दियो के जमीन तो किला रजिस्ट्री करबो हवा मिठाई दह जो मुंह मीट कर एते में मुंह मीट होतो नहीं देबो केस लाबो आरो तब देबो अब केस तो होती 10 दिन के बाद मालूम है 10 दिन के केस दिलियो तोरा और 10 दिन के बाद खइहा जा ई काम जेने तोहर ठीक नहीं हो मर धिया पुता जान के ठोकी छ अच्छा चलो ला